नाज़रीन तव्हांखे ब्रेकिंग न्यूज़ ॾेई रहिया आहियूं। बडाणी भरिसां कोश बिरादरी जे ॿिनि धुरियुनि में पुराणे तकरार तां झेड़ो फायरिंग में 4 ॼणा मारिजी विया। इलाइक़ो मैदान जंग बणिजी वियो आहे। उन हवाले सां वधीक तफ़सील ॾियण लाइ असां सां लाइन ते मौजूद आहे बडाणी मां CN न्यूज़ जो रिपोर्टर गुलाम यासीन। जी यासीन, छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल ज़ारा, बडाणी भरिसां गियलपुर थाणे जी हद कच्चे वारे इलाइक़े ॻोठ रबू खान कोश में कोश बिरादरी जी ॿिनि धुरियुनि में खूनी पुराणे तकरार तां झेड़ो थी पियो आहे। झेड़े दौरान फायरिंग जे नतीजे में सूबो कोश, जानू कोश, सोणो कोश ऐं हाजी उर्फ़ मोटू कोश गोलियूं लॻण सबबि 4 ॼणा मौके ते मारिजी विया आहिनि, जॾहिं त इलाइक़ो मैदान जंग बणिजी वियो आहे। इतला मिलण बाद गियलपुर पुलिस वाक़े वारे हंधि पहुची करे मारिजी वियलनि जा लाश खणाए थाणे ते आंदा, जितां ज़रूरी कागज़ी कार्रवाई बाद मक़तूलनि जा लाश पोस्टमार्टम लाइ कश्मीर जी सिविल अस्पताल मुंतक़िल कया विया आहिनि। जॾहिं त वाक़े जो केस दाख़िल न थी सघियो आहे, होॾां राब्तो करण ते SHO कश्मीर हुसैन अली शाहाणी ॿुधायो त असांजो कच्चे में ॾुआरियुनि सां मुक़ाबिलो हलंदड़ हो। क़तल थी वियल ॾुआरी आहिनि ऐं पंहिंजे साथियुनि जे हथां क़तल थी विया आहिनि। जी